छिमि मां हेलेन, छिमि अबु भेलेन, जि छिमि शाहरुख खान, यःम्ह जि छिमि शाहरुख खान। आः मेगु बालेन शाहं नं र्‍याप हाःबलय् थ्व म्ये हाःगु दु। र्‍याप ब्याटलय्। र्‍याप ब्याटलय् थ्व जि छिमि शाहरुख खान धकाः। सायद चाहिँ बालेन शाहं नं जिं हालातःगु धकाः मस्यू जुइमाः। वनेगु हाःगु यायेगु, न्ह्याथाय् नं हाःगु यायेगु, अले पासापिन्सं अखिलय् च्वंपिन्सं वयाः नेविसंघया प्रोग्राम दत, वा ले अन वनाः हाःगु यायेगु धकाः धाइ। अले नेविसंघय् च्वंपिन्सं अखिलय् थ्यंकाः हाःगु याइ छु, अले जिं चाहिँ कमेडी समेडी धाये फु। स्यामतय् मस्त जुया थें धिमय् थायेगु थें ला। छाय् मज्यू? बाजं न्ह्यः नं थाये ज्यू, नाय्‌खिं थाये ज्यू, दक्वं थाये ज्यू, जिं थाये धकाः धाइ। मखु, थन स्यनी मखु, छं थाये मज्यू धकाः। का ठीक जू। थिमित जिं धिमय् थानाः स्यना कि धकाः जिं च्यालेन्ज याना। हजुर। प्रभुतय्‌सं धिमय् थाना ला, जि ला गजब जुल दु नि। दला, मेपिन्सं ला नं हालिंगु जि। दला एकदमै न्ह्यइपुल पला, अले तपाईँलाई कसले धिमे सिकायो, एकचोटि भेट्नु पर्यो धकाः। स्वयम्भुइ जिमि गुंलाबलय् वनेगु, जिमिगु धाः त्वःताः व बुरातय्‌त क्यनेत जिमि धिमय् थाना वयेगु का। अले थें नं फुइँक्यने च्वनी। अले मेमेपिन्त इन्टरभ्यू काःबलय्, ओहो, बुरातय्‌सं बाजं थानावल का, व पत्रकारत दक्व इमित त्वःताः जिमि थाय् का। गुथि स्वानय् तक मिस्तय्‌त पलाः तय्‌की मखु का। नासःद्यः थीकी मखु का। मिस्तय्‌त उलि बुरात कन्जर्भेटिभ दु नि। अले व चिज याये मज्यू। यदि धात्थें समाज विकास यायेगु खःसा मिसा मिजं नापं न्ह्याःमाः। खः। गुथि चाहिँ नि ल्वापु अप्वः जुइ स्यू होला। खः, खः, होला, खः। व छाय् धकाः धाःसा अय्‌लाः त्वनी, म्वाःमरु खँ पिहां वइ। अले थुसी मयाः ज्या चाहिँ नि लिपा वर्षय् चाहिँ नि थुइत जिं बदला काये धकाः लिपा वर्षय् ल्वापु जुइ दु नि। कुमार सागरं चाहिँ नि न्हूपट्टि जेनेरेसन सालेत पुलांपट्टि भजन नं हयातल नि। सुरेन दाइपिनिगु चाहिँ भतिचा बांला बांला, तर भति पुलांगु टेक्नोलोजी जुल। मला वय्‌कःपिं चाहिँ थौंकन्हय् भतिचा अपडेट मजू थें नं खँ ल्हाः जू। उके दाइगु छु बिचार दु? अपडेट मजू ला मखु, आः ठ्याक्क अपडेट जुइ टाइमय् चाहिँ नि आः टेलिभिजन यक्वस्यां मस्वल छु थौंकन्हय्। झी समय् बजि, ख्वटा बजि यक्व दु नि। उके चाहिँ प्रायः चाहिँ झी नेवाःतय्‌त चाहिँ फ्री नं म्हितकू हजुर। आः न्हापा, वय् धाये नं, न्हापा अथे मजूबलय्, प्रोफेसनल मजूबलय् फ्री नं। अले जिं छु याना धकाः धाःसा, व न्हापा वल राजामति ख्वालय् निगः ति दुम्ह, अन वल पानमति निपा तुति कलि दुम्ह, यो छु पयो मनू। थः धाःसा नेवाः प्रोग्राम चले, काय्‌यात नेपाली खँ स्यनेत धकाः न्ह्याबलें the dialogue नबी छु। व मचा ला दिमागय् तयातल खनी सा। आः मिले मजुल छथाय् निथाय्, तर अले मोबाइल पिकाः यंबलय् यचुं त, ओहो, दाइ यक्व सुभाय् का, जिगु इच्छा पुरा यात धकाः धया, तया ला गयो मनय् आनन्द का। हजुर, हजुर। सुरेन भाइ, अब वय्‌कलं खँ ल्हाइगु स्टाइल दु मखु ला। जिमिसं नं यक्व संघर्ष याये धुन थ्व ख्यलय्। न्हापा मिडिया मरु, आः छिकपिनि पालय् मिडिया दु, यक्व यानादिसँ। हजुर। तर जिन्दगी जिं यक्व म्हगस म्हंकागु दु। हजुर। जिन्दगी जिं यक्व म्हगस म्हंकागु दु। थन छु जुल धकाः धाःसा झीसं थः मस्तय्‌त छेँय् नेपाली खँ स्यनेगु यात छु। हजुर। अले झी गुलि नं मस्त दु, न्ह्याबलें नेपाली, मेपिं नाप नं खँ ल्हाइबलय् नेपाली जूबलय्, अले झीगु बजार झन झन हे क्वहां वल दु नि। नयेपित्या धकाः हथाय् हथाय् ममः ला नयाः बास्यू लानाः ममः चाये रस हे मरु। ससलय् वन धकाः रत्नपार्कय् वनाः लिबानाः बस हे मरु। झी झीगु निम्ति मखुसां नेपाःया निम्ति म्वायेमाः, झीपिं दु धइगु चिं हे नेपाःयागु आत्मा। खः, खः दाइ।